नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज चलानी दे ला सिखोवत हूँ। जेन भाई ला चलानी नहीं आवे, तो मैं बतात हूँ, तैसने करहा। चलानी के मतलब दुश्मन के नाम से लाल के मुर्गा ला दुश्मन के नाम से काटे लगथे, ओ हरे चलानी। 3 दिन के दे ह चलानी, त 3 दिन के आवत ला वो दुश्मन ह खटिया पकड़ देही। खटिया पर ओकर तबीयत खराब होही, ना उठ सके ना बैठ सके, वो दिन भर खटिया में रहे रही। ओकर बाद 3 दिन के चलानी दे ह, त 3 दिन के आवत ला, 3 दिन आइच, ओकर बाद काला के बकरा और लाल के मुर्गा, एला व्यवस्था करके रख ले। 3 दिन होइच, ओकर बाद बोकरा ला काट के खप्पर म डार। मतलब एती ना मारे बर बोकरा ल भेज, अउ ओती ल लहुट के कलकलावत आही, त ओ लाल के मुर्गा ला ओ खप्पर म काट, ओ शांत हो जही। अउ ओ लाल के मुर्गा नइ देबे, त ते करिया, तेकर घर के एक झन आदमी ह मरही। दोस्तों, अब मंत्र सुनिए। अर्जुन भीषम दानवीर करन, राजा दुर्योधन के होवय मरन। जरासंध दू फाती चला, साथ लिमत चलानी देवाय, पर्रा घोड़ा मा ठाकुर देवाय। मोर दे चलानी, मोर गुरु दे चलानी, महादेव पार्वती के दे चलानी, मोर दे चलानी, 3 दिन के चलानी देवत हूँ। दोस्तों, ये मंत्र हे, जेन भाई ला करना है त सोच समझ के करहा, नहीं तो उल्टा होही। करइया रहिबे त तोरे घर के एक झन आदमी मर जही। जय माँ काली।